दो दो बहुआं सै घर में, फेर भी एक पाइप ना समेटी जांदी इनतै। नू गेर राखे जाणे इनके पीसे तो लागदे ही कोन्या, पर इनके के घर तै लागे हैं जो ये संभाल करेंगी इसकी, बता। कट्ठी करके धर दे एक साइड में, पर नहीं। माँ। हाँ, बोल। थाने तो बेरा है, थारा बेटा ड्यूटी पर जावे सै। फेर जावेगा, घरे बैठण तै पार पड़े है? पार तो कोनी पड़े माँ, मैं नू सोचूं थी थारे बेटा के गेल मैं भी चली जांदी। गेली चली जाएगी? के काम सै तेरा उड़े? माँ, फौजी है ना, आधे आपकी बहुआं ने गेला राखे सै, अर मेरा भी जी करे है, मैं भी थारे बेटा के गेला चली जाऊं। फेर मेरे तै के पूछे है? बेटे तै पूछ ले, लेके जा सै तो वो तने। माँ, थामने तो बेरा, थारी बात मानेगा, अगर थाम कहोगे जब तो लेके जागा। मेरी बात सुन ले, मैं ना कहती उससे कुछ भी, ठीक है? थारे दोनों धणा बीर के बीच में मैं क्यों बोलूं? अगर वो लेके जा तो चली जा। भाषण देण आड़े आगी सवेरे पहला। वैसे भी थारे दोनों जणा के बीच में बोलण का मन्ने कोई शौक कोन्या। सलट लियो अपना जो काम है थारा। माँ, आप तो बड़े हो और आपने तो बेरा है, आपकी चाले इस घर में, थारे बेटे की थोड़ी चालेगी। मेरी बात सुन, जे अगर वो लेके जांदा हो ना तो चली जा, नहीं तो आगे न होके काम लाग जे, अपना काम कर ले। मेरा बीपी ना बढ़ा फालतू का। माँ, बीपी क्यों बढ़ाओ हो? एक तो समझाण की बात होवे है, अगर आप समझा के देख लेंदे। क्यों, दूध पींदा बालक सै वो, उसने समझाऊंगी मैं? अपनी अच्छी माड़ी सारी समझ है वो, आई समझ में तेरे? ठीक है माँ, बाकी मर्जी तो थारी ही चालेगी। हद होगी तेरी, इब नू ही मान जाएगी कि मैं दो थपेड़े लेके मानेगी? चालेगी तो मर्जी थारी ही है। अरे एक बात बता मने, के शौक चढ़े तेरे उसके गेली जाण का? माँ, तने बेरा मेरा भी अकेली का जी ना लगदा। अच्छा, अरे अकेली सै तू, भरया तेरा परिवार सै, इसे में तेरा जी कोन लागे, फेर तने उड़े छोड़ियो शमशान में, उड़े लाग जाएगा, घणे पावेंगे उड़े। दिमाग खराब करा है सवेरे पहला ही। और किमे काम धंधा ही कोनी, बता, गेली जाएगी महारानी। हाँ, बस घणा किमे कह दे है तो यो आंसू टपकाणे आवें, और किमे काम कोन्या इनने। महारानी कड़े की जागी या गेली। क्यों बड़बड़ान लग रही सै? क्यों उस बहू के पाछे पड़ रही सै? आजा, तेरी ये कमी थी, तू और सुणा दे। ये कमी थी, तने बेरो आज टेम वक्त किसो आ रह्यो सै। फेर किसो आ रह्यो है? पहले। तो मन्ने के कह दिया उसते? इब नू कहे गेली जाएंगी। इब एक बात बता, जो छोरा लेके जा तो चली जा, मैं के उड़े बांध के बिठाऊं सूं इन्ने? तो ये बात आराम तै भी समझा सके सै। आराम तै कही थी, नू बोली, थारे कहना मानना है, तम कहोगे तो मान जाएगा। अरे भाई, बालक सै के वो, मन्ने नू बता दो, जो मेरा कहना मानेगा। अरे समझ गया वा तेरी सारी बात मैं। दो टुकड़ा सुथरी ढाल बैठी खा ले। एक बात बताऊं तने? इबे तो हाथ गोडे चालण सै मेरे। नू ना भाजी जांगी ना अपना घरां तो बेशक जावे, मन्ने सिरदर्दी कोन्या किसे की। कै एक दिन चलेंगे यार गोडा, बुड्ढो भी होना सै, खाट भी पकड़ेगी, सारा काम। कोई बात ना, जिब खाट पकड़ूंगी, जिब की बात, जिब देखांगे। ये भड़क ना करे फालतू की मेरे। पहला तो उसने भड़क बिठा दी सवेरे पहला, इब तैं लाग जा। भड़के तेरे बैठे और किसे भड़के कोन बैठे। तो करो इसे तम इसे काम। तो काम। मेरे से माथा मारण की जरूरत ना है। नीची आवाज में बात कर ली। कर राखी सै। इतनी ऊंची ना बोलण की जरूरत। बोलण की जरूरत ना है। सवेरे निकल के जा, आप तो घर ने रहो, जिब बेरा लागे ना घर ने के चाले के नहीं। इन बहुआं के सुणदी ल्यूं मैं। बोलूं ना, इन तै किमे कहूं ना। तेरे सिर में दर्द कोनी हो, सारा दिन झखी जा तू, 24। तेरा होवे सै ने, नू कर गोली ले ले, जाके सो जा। ले गोली, जाके सो जा। सारी हाण बस एक के बात, और कोई काम में कोन्या। ना, काम ही कोनी, काम ए परला पाना ताई बोलदी सुणे सै। फिर के करूं तो? के करूं तो? ये बात आराम तै भी हो सके सै। हे भगवान, इसका आराम नहीं सामड़दा, आराम तो उसका है, आराम तो उसका है। नू करूं, इन्हें भीतर बिठा के, आले में बिठा ल्यूं, जोत बत्ती करके इनका आराम आराम तै बात कर ल्यूं, फिर ठीक रहेगा? तेरी कर लेंगी जोत बत्ती। हाँ, तेरी कर लेंगी, मन्ने जरूरत कोन्या, तन्ने होगी, करवा ले। तन्ने जरूरत है। जोत बत्ती। कद बुद्धि आओगी इसके? हाँ, इबे रह रही सै। रह रही सै। सारी हाण बस एक के बात है। बेरा कोनी कद सुधरेगा यो, जितना मर्जी समझा लियो, समझ में कोनी आवे। दो कप चाय बना दियो इबे। केड़ो बैठी टेसुआ भावेगी। ए महारानी, खड़ी हो ले, चल मेरे गैल गोबर गेर के आ घेर में चल के ने। इस तरह सोण लाई जानी, इसके बाप के नौकर बैठे हैं ना। मेरे पै ना पड़दा गोबर, खुद जाके गेर आ। क्यों? दूध का मग्गे बड़े गिटले तू, वा तो नू ना कहेगा, मेरे पै ना पिया जांदे, एक ने पी लो तो हमें। दूध के मग्गे नू पीऊं, मेरा लोग ने धन फूक रखा डांगरां पे। तेरा लोग एकला कमा के और कोई कोन कमांदा के, हैं? तू ही कमावणी है, तेरा लोग कमावणा है। अच्छा, तेरा आला तो खेतां में हांडी जा सारी हाण कसी ठाई। एक दिन चाल के देख, पसीने आ जाएंगे, बेरा लाग जाएगा तन्ने। मन्ने क्यां ने घूमणा है, इतने नोट ल्याके थारी छाती पे धरे है, मैं क्यों काम करूंगी? इतना नोटां का घमंड करे ना, तो अपना लोग ने कह दे, चार पांच नौकर लगवा देगा। मेरा बस की कोना काम करना, मेरा भी जी है, मशीन कोना जो थारा आगे आगे लगी रहूंगी मैं। तो मशीन मैं लगा ली के धंधा फूकण खातर? कौन सा काम करे है, लड़वा लो तेरे पर तो कितना है। अर सिंगर मिंगर के खड़ी हो जा तू। तो मन्ने देख के क्यों बळे है? बळती कोना, धंधा करवा ले गैल लाग के ने। मन्ने तेरे तै कोई मतलब ही कोना, काम तै मतलब, काम करवा ले। क्यों कह थी? मैं कोनी करूं। तू कोना करे तू। तो खाण लाई तड़के पानी उड़ाओगे ना, थाली लेके जब बताऊंगी तन्ने। मेरा जी करेगा ना, वो चीज खाऊंगी, और तू मन्ने रोक कोनी सकदी, और तेरे पर जो होवे ना वो कर लिए। जो होवे वो कर लिए। बासण दिवा लो कितने बस इस पे। अच्छा। काबू की ना रह रही, लोग तो के लाग रहा है इसका नौकरी। घमंड हो रहा है, यो घमंड है ना, किसे दिन टूट जाया करे। क्यों टूटेगा? थारे बरगी की हाय ले बैठा करे। मन्ने बेरा है, तू देख देख कर रोवे है। मेरे माँ बाप ने इसे संस्कार कोन दे रखे अक मैं किसे पर हाय गेरूं, ठीक? मन्ने भी बेरा कि मेरा देवर है। तो देवर है तो फिर के बात? देवर की तनख्वाह देख कर लालच आ रहा है के मन में? मेरे मन में क्या रहा है? अपनी ना औकात में रह के बात कर, बता दूंगी। क्या दी? कदे ज्यादा बोलती हो तू। ज्यादा तू बोल गया। मैं तो बालकां समान हूँ, तू इल्जाम लगाण लग रही है, यो दिखा तो ले। बोले घणी है। इसी बेशरम है, बेरा मन्ने, रुपया देख कर नीत डूब जाया करे। अच्छे अच्छे की डूब गई, इसकी की डूबदे हाण के देर लागे है। असली हूँ, फिर मैं भी के पां लागण दूंगी। हाँ, तू भी आड़े लाग्या रहिए। तू मेरी स्कूटी साफ करण का है इब। आगा का धंधा करे जाइए इनका। अरे, के बात होगी? इन्हें तो मैं नौकरानी बना दी, इन्हें आप लाग्या रहा है। अरे इनका फौजी का घमंड हो रहा है। के बात होगी? घमंड तो मेरे भी है, मेरा भाई फौजी है। तेरा तो खामखा का घमंड है, ठीक है, घमंड तो औरां का ही हो रहा है। के बात होगी जब जोर जोर तै बोलण लाग रहे थम तो? मन्ने नू कही थी, चल घेर में काम करवा आ, नू कहा, मैं तो कोना करूँ काम, तो मैं क्यों करूंगी? मन्ने ठेका ठा रख्या के? काम तो करवाएगी, घर में रहेगी तो। फिर कह दो, कौन सी बात हुई? कह दो ना फिर, मैं क्यों कहूँ? सारा मैं ही बुराई लूं के? और फिर भी छोटी है, थोड़ी आराम तै कहा। हाँ, छोटी तो मुंडासी मार के सर पर बिठा ली उसने, बिठा ली ओड़े। अरे मैं नू ना कहंदा, लेकिन प्यार तै भी होया करे, प्यार तै अपना काम करवा ले। जिसने कह दो मेरा सर पर चढ़ जा, जिसने कह दो मेरा सर पर चढ़ जा, मैं ठहरी हूँ। 24 का चूतरा लगा रहे मन्ने तो। के लड़न लाग रही, तेरी भाभी का बेरा है तन्ने, काम तो करवांदी कोन्या। चल कोई ना, मैं चालूं। तू कित जाओगी? तू तो अपनी पढ़ाई पर ध्यान रख, ठीक है? और काम मैं अपना आप कर लूंगी। ठीक सै भाभी। जा कर ले तू काम अपना। तो ये छोरी ने भी दया आ जा बेचारी ने, या भी नू कह देगी, चल मैं करवा के आऊं काम, फिर इसकी पढ़ाई खुण जाएगी, इसने क्यों लेके जाऊं मैं? ना, ये पूजा इस धोरै ना करवाइए काम, और पूजा ने ले जाया करिए तू, ठीक है? मैं तो कोनी, ये दो जोड़े हाथ है। 24 घंटे ताती तावली होई ना रहा करे, और मैं तो कह दूंगा, मैं समझा देगी उसने, और गेली काम करवा देगी। इब भी मन्ने कहण लाग रहा है, अक जा इब भी, मेरा धंधा करण की रहगी मैं। जे तू भी ढंग की नौकरी कर ल्या ना, तो मन्ने भी ताने सुणन की आदत ना थी, मैं भी ना सुणूं आ रही, तेरी वजह तै सुणन लाग रही हूँ। अरे के दे रहा नौकरियां में, नौकरी आला तो डबल कमाऊं हूँ, आई बात समझ में, किल्ले 20 बो रहा हूँ। बेशक कमांदा हो, दिखता तो कोनी तेरा कमाएड़ा, इसका तो दिख जाएगा मेरा लोग इतने रुपये कमावे है, उस आले रुपये दिख गए, तेरे ले ना दिखते, तेरे ले जा घुसड़ में। तू कोई ना, मैं कर लूंगा भाई ते बात। आई बात सुन मैं, और सामने लाग रहा है, इतनी दिमाग पर जोर ना दिया कर, दाऊ नहाए धोई रहा कर, और हाँ, इब नहा ली मैं, नहा के जाके वो गोबर में लिथड़ना मन्ने। एक टाइम मंदिर में जा। जा रखी मंदिर में। फौजण, आड़े क्यां बैठी है? मैं तो नाम की फौजण हूँ, ना कहा कर मन्ने फौजण। क्यों, इसा के हो गया? सारा गाम कहण लाग रहा। गाम ने के बेरा कि मैं कितनी तकलीफ में से हूँ आड़े। के तकलीफ हो गई अपने घर? किस चीज की कमी है बता? गाम ने के बेरा, इस घर में मेरे गेल के चाले हो रहे हैं। चाला हो गया? इसा के हो गया? के दुख सै तन्ने अपने घरां? दुख है, दुख सै मन्ने तो। फौजण कम और नौकरानी ज्यादा समझे सै। सब दिन आगे तै आगे तेरी भाभी काम बताई जा है। तो काम अपने घर का ही बतावे है, पड़ोसियां थोड़ी बतावे सै। अच्छा, मैं तो इस घर की नौकरानी हूँ ना, सारा दिन मैं काम करी जाऊं। अपना घर का काम करे, नौकरानी कौन बण्या करे? देख स्याणा, मेरे पर जितना बना उतना मैं कर ली हूँ, बाकी बेफालतू काम मेरे पर ना बने। तो बेफालतू का कौन सा कराओ है? भाभी तो रल के कर लिया करो काम। डांगरां का जब ना बनदा, कोई हंगा है मेरे गेले? तो घर का कर लिया कर फिर तू, भाभी ने कहते तू डांगरां कर लिया कर, मैं घर का कर लूंगी। वा के समझे सै, असली लगाई है उसने भी, पूरे बात बरूद करे मेरे गेले। तो कोई ना, बड्डी सै, और बड्डी कहना ही मान्या करे कदी पर। हाँ, बड्डी सै, सर पर चढ़ा लिया, बड्डी है तो। तो सिर पे क्या चढ़ना होता, थोड़ा मोटा करेगी जिब्बे आओगा तन्ने काम है। देख, काम की बात या है, कान खोल के बात सुन ले, इब की बार मैं तेरे गेल चलूंगी फौज में। फौज में? किसी बात करे है, 6 महीने डट जा, इब उन क्वार्टर भी ना मिला है, और जो क्वार्टर मिले रहा उसमें छह छोरे छोरे रहो सैं, तन्ने कड़े रखूंगा उड़े? तो फिर वो आप एडजस्ट करो ना, क्या उन क्वार्टर दो भाई, मैं तो अपनी वाइफ ने अपने साथ रखूंगा। तो थोड़े ना लागी, थोड़ा थ्यावस कर ले, क्वार्टर मिले बस अपने आप ले जाएगा तन्ने, इतना माँ और बापू की सेवा करा तू। हो रही है सेवा सावा, मेरे पर ना बनदी, बस मैं तो गैल चलूंगी तेरे। अच्छा, माँ बाप की सेवा ना बने तेरे पा, किसी बात करे तू? देख, मैंने कह दी ने, मेरा आड़े जी ना लागता, कोनी मेरा मन लागता आड़े। तो मन्ने देखा, आड़े पूरा परिवार सै, उड़े एकली बैठी रहेगी, उड़े किस तरह जी लाग जाए फिर तेरा? तेरा परिवार में जी नहीं लागता तो इबे। आप घणी घणी बात तो घड़ो ना। मैं बात कोन करता, मैं तो तेरे समझाण लाग रहा हूँ। ये तो किमे सोच ले इनका जी। थोड़ा कह दो, हैंग हुई खड़ी हो जाएगी। बोल ले किमे बे। के बोल लूं? जब नाटेगा, मैंने कोई बातें कोनी करनी तेरे तै, और मेरे तै बोल भी ना जाइए। देख, मैं तो आपका आगे भी जिद कर देनी, मैं तो माँ तै भी कह के देख लिया और आप तै भी। जब आप ही नहीं सोचदे तो मन्ने के सोचना है? जे सोचा ना, इतनी जिद कराए कोना यार तू, मेरी कहे तो मान जावा। मान रखी है मन्नै, बस छोड़। ले, के छोड़ूं इसमें? मुंह सुजा लिया छोटी बात पे। छोटी बात कोनी, बहुत बड़ी बात है या। तो तन्नै छोटी लागे सै। हाँ भाई। वो कही थी मन्नै, वो काम करया के? हाँ, पीसे कढवा लिया भाई मैं। कढवा लिया तो ले दे भाई, हिसाब कर आऊं। गिण राखे, पूरे हैं, ठीक सै जी, सीधे पकड़ा दिया। दे पीसे। भिखारी हो, तमने यो काम है के? रपिया रपिया तै मतलब है तमने, और क्यां तै मतलब कोनी। या के बदतमीजी भाई गेली? कोई बदतमीजी नहीं है, सही है। इसकी लुगाई कै इतना घमंड है, हर मेरा लोग नुकर है, मेरा लोग नुकर है, फिर क्यों रुपये मांगे ये अपणे पे? तो घरां जरूरत सै जी, मांगे होंगे भाई ने रुपये। अच्छा, इन्हें जरूरत रहंदी कद कोनी, सारी बर जरूरत रहवे, सारी हाण हाथ फैलाई जावे है। आए बोड़िया, तन्नै शर्म आई हाथ में रुपये खोसती आणी, हैं? जेठ जी, शर्म तो तन्नै आणी चाहिए। भिखारियां की तरियां रोज की रोज हाथ फैलाई जावे। के कहो है रे? भिखारी? अरे इस भिखारी के बोए गेहूं खावे तू, ठीक है? इस घर में ए टू जेड सारा सामान मैं लेके आऊं हूँ। इसने तो बेरा ना पाटता घर में के कुछ चल रहा है। अच्छा, म्हारी तनख्वाह कड़े जावे है? जब रुपये गड्डी आवे है, वो 1 मिनट में फुर देसी जावे, वो कड़े जावे है? अरे तन्नै नू ना बेरा, यो लगवाया था, किस तरह लगवाया था मन्नै, हैं? या बात तो तन्नै कह दी, तनख्वाह है। कुछ ना लगदा, ये लगवाण लगुण के झूठे दिलासे ना दिया करो। मन्नै बेरा है, पढ़ी लिखी हूँ, अपणी मेहनत तै लागे इंसान नौकरी, अर यो अपणी मेहनत तै लाग रहा है। के गर्व दिखाओ तुम इस बात का? मैं तो मेहनत मेहनत करी होगी, पीछे भी अगर कोई खड़्या। ठीक सै भाई रविंद्र, बेइज्जती भी कर दी भाई की, अरे एहसास भी ना होण दिया। भाई, तू न्यू ना बोल, मैं या बालक बुद्धि बरतण आ रही है, मैं ल्याऊं इस पै पीसे, तम भीतर चलो, कोई नहीं। ना, इब के पैसे लेणे हैं भाई, बेइज्जती कर दी हमने। अरे, मुंह पर थप्पड़े मार दिया, तो के रह गया, नू बता। अच्छा, जिस घर में ना लुगाई ज्यादा बोलण लाग जा है ना, अरे भाई किमे ना कहे, उड़े समझ जाणा चाहिए। भाई, मन्नै तो पहले समझ जाणा था। मैं समझा दूंगा भाई, तू छोटा मन ना कर भाई, तू, मैं ल्याऊं पीसे। कोई और कढा ल्याऊंगा भाई, तू टेंशन ना ले। अरे तेरा भाई का इतना तो क्या गाम में रुतबा है, तो 1 करोड़ रुपया की जरूरत पड़ जाए ना, तो मिनट में इकट्ठे कर दूं। आई बात समझ में? अरे या तो 20-30 हजार की बात थी, तो के थापूं इसने भाई मैं? भाई 10 किल्ले तो बालने लेके वो हूँ। आई बात समझ में? वो तो मन्नै बेरा भाई, तू 20 किल्ले खेती करा है, फिर तो समझ कर, थोड़ा समझ कर। ना, ना, समझ तो गया मैं भाई। ये भाई, मैं और कढा लूंगा भाई, पड़े हैं मेरे अकाउंट में और भी पड़े हैं रुपये। ना, ना, रविंद्र, ये क्यां नै कढवावे? अरे, जब ये खोस लिए ऐसी बोड़िया ने, अरे, तू कह देंदा मेरे तै, भाई, रुपये कोनी, वो सबर था, लेकिन या बेइज्जती, या सहन ना हो भाई रविंद्र, ठीक सै। भाई, तू न्यू ना बोलो भाई, मान्या कर दे, मैं आज फौजी बन रहा हूँ, तो तेरी वजह तै बन रहा हूँ। ना, ना भाई, मेरी वजह तै क्यां नै, तू तो मेहनत करके लाग गया है, मन्नै के करया है? ठीक सै भाई। भाई। एक्शन। 1 करोड़ की बात करे, 10,000 रुपये भी कोई ल्या सकदा। तू चुप रह, भाई का मान मार दिया तन्नै, शर्म कोनी इतना? उरे दे पीसे। ठीक है। बकवास करा लो कितनी है। चला जाइए नौकरी पे, और मेरे द्वारा फोन भी करने की जरूरत नहीं है। मन्नै कोनी जरूरत तेरी भी, कोनी करूँ फोन मैं। अरे, के करूँ? अरे, अरे, भाभी, राम राम है। राम राम लाला जी, ठीक हो? हाँ, ठीक सै भाभी। कित चाल पड़ी? थारे घर कानी आऊं थी। अच्छा। हाँ। हे भाभी, इसे म्हारे कड़े भाग, तू म्हारे घर आ जा। के बात? मैं तो आंदी जांदी रहूं, तम ए घर नै कोनी पाओ। इसा के काम हो गया जी? काम तो लाला जी किमे पीसियां की कहणी थी, पीसियां की जरूरत थी। अच्छा। हाँ। पीसियां की जरूरत तन्नै पड़ेगी? के बात? तेरा छोरा नौकरी लाग रहा, अच्छा, इतनी जमीन बोण ला रहा करने, ये भी जरूरत रह जाएगी, नू बता। लाला जी, किसी बात करो, जरूरत तो बेरा कोन्या किसने पड़ जे। राजा महाराजे थे, वो भी तो लेण देण करया करते। ए, आपां तो फेर भी देख लियो, एक मौका पीसियां की जरूरत पड़ ही जाया करे, अर घणी कोन्या, 50 एक हजार की जरूरत सै। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। के बात है भाभी, 50,000 रुपये की बड़ी बात है। अपना तो लेन देन घणा लंबा चलता हुआ है, गेले 5-5 लाख रुपये भी दिया करता, छोरा नौकरी लाग गया जिद पैसे दिए, हाँ। तार भी दिए सारे। हाँ, तो वही तो बात सै ना। हाँ। ये बेरा कोन्या, करण नै बेरा सै किमे काम जरूरत थी, तो नू बोल्या, "लाला जी तै बूझ लिए, 50 एक हजार रुपया की दे देंगे।" मैं, "कोई बात कोन्या।" अर मन्नै भरोसा भी सै, लाला नाटै कोन्या, जद मर्जी चले जाओ। सही बात है, खेती बाड़ी में जरूरत पड़ती रहे भाई, किमे खाद बीज लेणा हुआ, किमे। क्यों, इब का आपनै बेरा है, फसल थोड़ी सी माड़ी हुई है ना। अच्छा, अच्छा। उस वजह तै हो गया। अच्छा, नू बता भाभी, बहू ठीक राखे सै के? हाँ, बहू ठीक राखे, के दिक्कत सी? अच्छा। हाँ। जिदे किमे मोटी तो होंदी आवे सै किमे, पहले तो किमे दो बहू आए, पाछे तू तो घणी निखर गई। अच्छा। हाँ। लाला जी, तेरे मजाक करण की आदत जा कोन्या ना। ले है जिबे, घर जाके बता के आऊंगी ना सेठानी ने, जिब बेरा लगेगा तमने। बावली हो रही सै, उसका के मैं ना कह दी। अपनी तो न्यारी बात है। कोई बात ना, बेरा सै मन्नै, तम मजाक करो हो। जे इसी किमे बात होंदी तो कोई थारी जगह कोई दूसरा होता, दो थप्पड़ियां की धरूं। ना, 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 सही बात है। अपने देवर भाभी किसने बांटे सै, हैं? और घर में सब ठीक सै? हाँ, जमा मौज हो रही सै भाभी। जमा काचे कट रहे सै। मेरे तै पूछ ली, आप कित जाओ थे, वा भी बता दो। ए, मैं तो दुकान कानी जाऊं था। अच्छा, अच्छा। अरे, उड़े वो मुनीम आज आ रहा कोनी, उन्हें टाइम तै जाणा पड़ेगा। हाँ, यो काम भी जरूरी सै। हिसाब किताब रखणा पड़ेगा भाभी सारा। हैं? हाँ। टेंशन बहुत हो जा सै, सारे दिन इतना काम हो जा सै, दिमाग खराब हो जा सै सारे दिन। आपका तो लाला जी सारा दिन पीसां का ही काम रहा है, जे किसे ने दे के रकम भूल गए तो सारा किमे डूब जाएगा। वही तो बात है भाभी, पीसे दे के तो दुश्मन बनाना सै। हाँ, वाही बात सै ना। लेण बाकी तो नू हाथ जोड़ के चले जा हैं, हमने जरूरत है दे दियो, और जब उल्टे देणे हुए तो शेर बन जे हैं। वही तो बात है भाभी, तेरे बरगे थोड़ी सैं सारे, के भाई आधी रात ने पीसे, कोई डरे कोनी तेरे देने का तो। अरे चल, सीधी बात है, देखो, आपने तो बेरा है, कई सालां के बरतन लाग रहे सां। अब वाही बात सै ना, एक आधा दिन आगे पाछे हो जाए, वा बात तो और सै, पर पीसे टाइम पे मिले हमने। बात है भाभी। हाँ। सारा काम तू ही संभाल रही है, उस बलवान ने भी कदे घाल दिया करे, उन्हें तो कदे जिम्मेवारी कदे लेगा वो घर की। आपने बेरा कोन्या उसका, जिसा वो है, बस बातां मरवाणी आवे सै। और जे घणी थोड़ी बहुत किमे बहुआं ने कह दूं, तो उसमें बीच में बोलण का काम सै उसका। उसने कदे पीसे धेले का काम करया हो, तो उसने बेरा हो। नहीं भाभी, वो तो लुगाई होनी थी, हैं? माने सारा काम तो तू करने लग रही सारे। तो बता। लाला जी, के करूं, जब तै आई थी इस घर में ब्याह थ्या के, जब तै बेरा लग गया भाई, हाँ, कोन्या इसका इतना ज्ञान ने, चलो। सारा संभालना पड़े है। वाही बात सै ना, लुगाई जे बनाण पै आ जे, तो सुई तै घर बना दे। सही बात है। तोड़न पै आवे तो चल, वाही बात है, ठीक बात है, चलो। तोड़ दे। भाभी, चलो, न्यू सै ना, दोनों में ते भाई एक स्याणा हो जाए तो ही फर्क है। हाँ। ढोला सै, बलवान ने कोनी इतना ज्ञान है। वही तो कहण लाग रही हूँ। चलो, नू करियो लाला जी, करण ने भेज दूंगी, उससे दे दियो पीसे। चलो, दुकान पे आ जाएगा, कोई बात कोनी है। हाँ, ठीक सै। दुकान पे सूं मैं थोड़ी देर तो भी। हाँ, हाँ। और मैं भाई दोपहर तक रोटी खाण आऊंगा, क्या तो घर ही आ जाएगा, और दुकान पे आ जाएगा, फोन कर लेगा मैं तो पहले। हाँ, कोई बात कोनी। ठीक सै, चलो फिर आप दुकान पर। मैं घर ही तो जानता कोनी, चाय पानी प्या दूं भाभी ने। कोई बात कोनी, मैं तो सेठानी ने कह दूंगा, अभी प्या देगी। बाकी सेठानी तो चल जी है। ठीक सै, जा आऊंगी मैं। ठीक। ले भाई, भाभी तो बहुत अच्छी सै। नहीं भाई, बन तो गया पीसां आला काम, ठीक सै। आज अच्छी बात ना करी, देख, बोड़िया ने हाथ में तो रुपये खोस लिए, हमने तो रुपये देखे ना थे जना, नेड़ तार दी थी। के बात होगी? बात क्या होती? रविंद्र तै रुपये कही थी, भाई कढ़वा लिए, खाद बीज के दिया, वहाँ इकट्ठे हो रहे थे। फिर? और फिर के थी? रुपये वो तो लिया था, बोड़िया ने हाथ में तै रुपये खोस लिए। हाथ में तै रुपये खोस लिए? हाँ। यो कौन सा तरीका है? जब तो मैंने कहूँ कि इनका नौकरी का घमंड हो रहा है। अरे अच्छी बात थोड़ी ना, हाथ में तै रुपये खोसना, आखिरकार जेठ लागो हो। नू थोड़ी ना के बोलण की हिम्मत है उसकी, जो आगा बोल जा स्यामी। सीधी भिखारी कह के बोल दी। फिर रविंद्र कित था? रविंद्र उड़े सुणै था वो भी। असली लुगाई का गुलाम हो रहा है यो भी। इसने नू कोन देखी अक मेरे भाई का स्यामी बोलण लाग रही है, थपोड़ा धरना था उसे टाइम। मन्ने के बेरा, मेरे आगे तो बोल्या कोनी। अब पाछे तो के कही है, के ना कही है, भाई भाई करता रह गया। अरे बेइज्जती कर दी। अरे मन्ने तो इसा लगा यो भी नुए कौन चाहो था, मन्ने क्या में कमी छोड़ दी, नू बता इसकी। एक बात बता दूं? इतनी मेहनत करवाई है। कोई चाहे कितना सगा भाई हो, चाहे किसा भी हो, कोई किसी का ना है। तू अपना मुंह तै कहना कोन चाहता, यो अपनी लुगाई का मुंह तै कुहा देगा। अरे आप भला बना रहा, मैं तो भला हूँ। भागवान उड़ै तै फड़का मार के आ गया, पर ये वो गाड़ी की किस्त है और ऊपर तो ट्रैक्टर की किस्त है। कोई बात कोनी, चिंता ना करो। के बतलाओ, के हो गया? हाय माँ। हाँ। के बतलाऊं बस, आज एक तै ना दो हो गया आज बस। आज बेरा लग गया, एहसास हो गया आज। माँ। हाँ। बात या मैं बताण लाग रही। थारी फौजण बहू ने ना जेठ का हाथ में तै रुपये खोस लिए, खाद बीज के मांगे थे इसने। फिर इस हरामण ने यो के करे? उसने शर्म ना आई थोड़ी बहुत भी? और लोग आवाज सीधी भिखारी की तरियां हाथ फैला दे, के बोलण का तरीका माँ यो? इसके तो तेवर ही बदल रहे सैं, बेरा ना के करके मानेगी। अरे बेटा, तू चिंता ना करे, मैं कह आई हूँ लाला जी ने 50,000 रुपया की, जाके ले आइए, वो बोले दुकान पे तो ले आओगा। है माँ, मुश्किल तै पैंडा छुट्या है ब्याज के रुपया तै। अरे फिर ब्याज ने ठांदे ने हाथ काम में है। बेटा, पैंडा तो छूट गया था, पर के करां सां, वो क्या करा है ना, कबूतर जाम जे अर आ जे, तो नू ही बण्या करा है। तो नू ना होया करा माँ, आज तक मैं तो ना बोली हूँ। यो के इब लग गया यो तो नौकरी, या बन्नो भी इब आई है, आज तक पहले खर्चा लगावा था इसका, मन्ने तो कदे नू ना कही, अक तू रविंद्र पर खर्चा लगाण लाग रहा, क्यों लगावा है? बेटा, सारी समझूं मैं, बालक कोन्या, जे थोड़ी सी ऊंच नीच बोलूंगी ना, तो तेरे सुसरे का भी तन्ने बेरा है, वो नू कहे सै, तू खाऊं पाड़ू रखे बहुआं के लिए, पर उसने कौन बतावे, बहुआं के करण लाग रही सैं घर में। हर एक बात बता, इस दिन खातर पढ़ाया लिखाया था के यो? इस खातर लगाया था कि भाई ये दिन देखने पड़ेंगे, सोची कोन था कि ये इसे काम करेगा। और वो बोल्या कोन्या किमे? किमे ना बोल्या, इब नू कर्जा सिर हो रहा है, तो इसे के यो नौकरी लाग गया था, इसे पर तो लाग रहे हैं, इसे का परथा करे है इब। इस रविंद्र तै तो या उम्मीद कोन थी, वो तो बेगानी जाई सै, पराई जाई है। अरे यो तो सगा भाई सै, माँ, एक आंतड़ी में लोट रहे सैं। मैं भी इस घर में पैदा ना हो रही, मैं भी बेगानी जाई हूँ, मैं भी आ रही हूँ किसे घर तै। बेटा, मैं तो कदे ना बोलती नू। हाथ की है ना पांचों उंगली एक सी ना होया करती। हर निकम्मी सै, मरण दे उसने तो। अर वो रविंद्र रांड का गुलाम हो रहा सै। के एक दिन मैं भी देखूं, एक ना एक दिन सींगां में पड़ेगी ना, जिब अपने आप समझ जाएंगे कि भई या के बनी म्हारे गेली। माँ, और बात तो ठीक थी, पर ये बात मन्ने तो अच्छी ना लागी। देख लियो, समझा दियो, कल नै भी इतनी कह दी तो आगे या और किमे भी बोल देगी। हाँ, मुंह ठेडी हो रही है, तो इसने बोलण का ही ना बेरा। किस तै बोलण लाग रही हूँ, के बोलण लाग रही हूँ मैं? जिसे संस्कार मिले होंगे ना घर बेटा, वही बोलेंगे। और उन्हें तो बेरा लाग्या। अरे माँ, संस्कार उसके तो इसे थे, रविंद्र के तो सही थे। हाँ, तो रविंद्र ने नू ना बेरा, तेरे ऊपर भाई ने कितनी मेहनत करी है। बेटा, या ही कहण लाग रही सूं ना, जब लालच आली गेल ना जा है ना, जब उसका गुलाम होके रह लिया है। तू सै देख एक, है इस जगह की मैं थोड़ी सी मेरे सामने बोल भी जावे ना, या एक बोले तू चार सुनावे इसतै, अर वो देख ले दिखाई। अरे मन्ने तो अपनी कुख पे भी शर्म आवे सै के यो मेरी कुख ते जन्म ले राख्या इसने, बेशरम कड़े का। इसके चक्कर में ना आज पछतावा हो मेरे, इसके चक्कर में मन्ने खुद की नौकरी छोड़ दी, खुद की पढ़ाई छोड़ दी, ना पढ़ लेंदा तो मैं भी लाग जांदा माँ। कही थी ना बेटा तेरे तै, जब तू नू बोले ना माँ, रविंद्र लाग जाएगा, कोई बात कोन्या, मैं खेती आला संभाल लूंगा। जब समझाया करदी, जब तो तन्ने मानी कोन्या, इब आवे है या तन्ने हर एक बात। माँ, एक बात बता दूं, कहण कहण में जावे दोनों भाई, एक नौकरी लाग जाएगा ना तो घर है ना बढ़िया तरिया हो जाएगा, हैं, और गुजारा हो जाएगा अच्छे तरिया। पर या बात है ना झूठी है, एक नौकरी लाग जाए ना तो दूसरे भाई का खर्चा ना पाड़ता वो, वो अपना न्यारा लेके टंडा टिंडा चलता रहे, चाहे दूसरा मरो चाहे जीवो, उसने कोई मतलब कोना फिर। ए बेटी, कहवत नू सै के देख ले, देश के खातर जवान और किसान दोनों जरूरी सै, पर यो जवान देख ले, थोड़ी बहुत भी ना समझता कि मेरे भाई ने मेरे खातर के के करया है। मेरा ठीक सै माँ। समझ में आवेगी इसके। इब तो घणी कही ग्यारह है, बस करना पड़ेगा जुगाड़। रामपाल तै बूझ आई थी? हाँ, कह आई मैं। अर उन्ने बोले, दुकान पर तै ले लेगा जा। अपना तो वाही बात सै ना, पहला भी नू काम चाल्या है तो इब भी चाल जाएगा, के इसके भरोसे थोड़ी बैठे हाँ। पर बेटा, एक बात याद राखिए मेरी, इनके एक ना एक दिन आगे जरूर आवेगी। जिस दिन ये रोवेंगे ना, फिर पूछांगे इनते, के बात, थारी नौकरी आले पीसे काम कोनी आए के? ब्याज के रुपये लेंदे ने शर्म आवे माँ, अर भाई रुपये घाली हांडे गोज में, अर मैं रुपये ब्याज ने ठांदा हांडूं। अर लोग भी बात बनावेंगे माँ, वो कहेंगे भाई सरकारी नौकरी लाग रहा है, अर यो ब्याज ने रुपये ठांदा हांडे है। बात तो बनावेंगे। इब रामपाल तै भी बात करी पीसां की, सीधा नू बोल्या, तमने पीसां क्यां की जरूरत पड़ गई? करण खेती का संभालन लाग रहा अर वो सरकारी नौकरी लाग रहा, फिर भी तमने पीसे ब्याज ने चाहिए? कोई ना होंदा किसे का भी, चाहे भाई हो चाहे कोई और हो। ठीक सै माँ, ले मैं रुपये ले आऊं फिर। वा बात सै, किस्त काल भरनी, आज भर दिया। और बात तो सही, एक आधे दिन लेट होंदे ही वो तो पलंटी लगा देंगे। रोटी भी ना खाई, रोटी तो खा जा। कोई ना, रोटी तो खा लियो, रोटी जब भाऊंगी जब किस्त भर लूंगा। और बाकी ना, तू मन्ने बहसबाजी करिए उसके गेली। माँ दे बताइए, के बेरा के बोलती, के कह देगी। इसकी चिंता ना कर। छत भी जागी फिर, ये का किमे बोल गई तो मेरे स्यामी बता दी है। जा, तू बड़क ना, ले जा ले। खिंडदी हांडेगी उसकी नौकरी। नौकरी लागी तो इसका मतलब नू थोड़ी ना बिना काम की बात सुनांगे अड़े। चल, के काम रह रहे, चल मैं करवा दूंगी। मैं अपना आप कर लूंगी। ए बेटा। सजना है मुझे सजना के लिए। ना, के सै यो? सजाऊं तन्ने? भीतर जगह कम पड़ गई थी के, जो गेट खुला पड़ा रहा, लाग गई तू यो फोन लेके? माँ, भीतर कैमरे की क्वालिटी बढ़िया कोनी आवे। अरे एक वीडियो तो बनाऊं थी। वीडियो तो बनाऊं थी, अड़े की बहू सै तू, छोरी कोन्या, जो अड़े खुले में वीडियो बनाण लाग रही सै। बिना बात ना भड़क्या करो, के एक वीडियो बनांदे नी जोर पड़ गया? आंदे जोर कोनी पड़ा, किसे ने देख ली ना तो नू कहेंगे फलाने की बहू देखिए। माँ, दुनिया के बनांदी कोनी, दुनिया सारे काम करे सै, लेकिन तन्ने तो बैर मेरे तै ना। दुनिया तो गू खा, तू खावेगी के? दुनिया वो करे सै, वो करे है। अरे हंसे रे, एक थप्पड़ धरिया ना, तो ये हंसी ना बत्तीसी की सारी भीतर गिटा दूंगी तन्ने। कड़े स्याणी बणदी हो। माँ। काम धंधा करदे ने तेरा मरी पड़ा है। अरे यो लेके ढोबरा बैठ जा, जी तो इसा करे फोड़ गेरूं इसने। माँ, मेरा फोन दे दे। एक तो तन्ने बोलण का कोनी बेरा, गू खुआ दुनिया ने, छोड़ रे। दुनिया ने खुआवे है, तू बोलण क्यां तै लाग रही सै? अपना काम धंधा क्यों ना करदी जाके? मन्ने काम का ठेका ना ले रखा, जो थारे पे बना कर ल्यो, और ना बनता तो छोड़ दो, आप हो जाएगा। एक तो है ना, नू देख ले किसके सामने खड़ी है, के बोलण लाग रही है। गया है ना, तो एक रविंद्र गया है फौज में, बाकी हम सां सारे उरै इब्बे। फिर मेरे क्यों गेल पड़ रहे हो? मेरे सर में क्यों खड्डे खोदण लाग रहे हो? के खड्डे खोद दिए तेरे? ये काम के कहंदे, तेरे तो बिजली सी पड़ जा है, भी मेरे तै काम की क्यों कह है? माँ, बात सुन ध्यान तै, मेरे तै कुछ कहण की जरूरत नहीं है। ले आ लेण दे तेरे बेटे ने, गुदड़े लगवा दूंगी और इस तरह भाजी जाओगे स्पीड में, ज्यूकर नू आली बस जा करे। हाँ, इस बात को तो मन्ने बेरा सै, सही वो तो रांड का गुलाम, जिस तरीके तू कहेगी, अड़े बैठ, अड़े बैठेगा, नू कहेगी, अड़े उठ, उठ, तो उठ, उठेगा। यो ही काम आवे सै तन्ने। के बात माँ, बाबू तेरा गुलाम कोनी, सारी हाण तेरा पूंजड़ कवेंदा रहा है, उसने देख्या कर ने। जबान संभाल के बात कर ले, मैं थोबड़े ने फोड़ गेरूंगी। माँ, तू हाथ आवे ना, अच्छी बात नहीं है, देख। अरे, जबान निचली होण दे तेरी, क्या बोलण लाग रही सै तू? मैं भी पूछ जाऊं माँ, मन्ने सुनीता मत लगाइए। सुनीता की ओड, और तू कर ले, तू तो उसके पाँव की जुत्ती के बराबर भी कोन्या। मन्ने क्यां ने जुत्ती बनना है, और तमने मेरे पाँव की जुत्ती की धूल हो धूल। या मूंग और मसर की दाल, साज तो बोले बोला, छालनी भी बोला है। अरे बात सुन ले मेरी, ढंग से रहना ना तो रह ले, कड़े मेरे गुदड़े लदवा दी, तू खुद के ना लदवा लिए। वो तो माँ टाइम बतावैगा, तू अपना हिसाब लगा ले, मेरी चिंता छोड़ दे। आगै नै होके अर काम कर ले, नहीं तो जी थोबड़े तै बोले है ना, ये बोलण जोगी ना रहवेगी। हो ले आगै नै। बड़ा है। अर आज तो यो गेट खुला दिख गया मन्नै, अर अड़ै खड़ी दिख गई है। अर जे आगै तै पागी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बणैगी हेमा मालिनी। कई दिन हो गए, माँ तै ही बात कर ल्यूँ, अपणा आप तो माँ भी ना मिलांदी, मैं कर ल्यूँ तो कर ले बात। हेलो माँ, राम राम। हाँ, मैं तो ठीक सूं, थारी सुणाओ। हाँ, सारे ठीक सैं। इस घर में एक एक दाना आ रहा हमारा, जो जीण ना देंदा। मन्नै काम में ही फुर्सत कोन्या माँ, कित तै फोन करूँ थी मैं। ठाली बैठूं जब्बे तो बात करूंगी। इब काल, हाँ, तेरे जमाई के सर पर चढ़ गई, इसने रुपये मांग लिए होंगे मेरे देवर धोरै। नाट गया, हाथ में तै रुपये खोस लिए, अच्छी बात थोड़ी ना है। एक भी काम कोना करती घर का, सारा काम मैं ही करूँ हूँ। मेरी सासू की मानती कोना अगली, किसे की कोन चालै, उस्से की चालै है, क्योंकि घमंड हो रहा है ना नौकरी का, क्योंकि उसका आदमी फौजी है अर मैं जमींदार कै ब्याह राखी हूँ। यो सारे दिन खुड्डा में खुड होया रह है। यो भी कोना मानता बात। अगर यो एक कर्म का हो ना, तो मन्नै क्यां नै सुणनी पड़ै अर क्यां नै मन्नै गोबर में गोबर रहणा पड़ै। किसे नै कुछ ना कह सकते। हाँ, कर्म तो मेरे फूट गए ना। सारी मेरी दुराणी की चालै इस घर में, मेरी कोन चालती। यो के तरीका फोन खोसण का? सही तरीका है यो। माँ का फोन आ रहा था। तेरी माँ बात भी ना कर सकती मैं। अरे, ये बात करी तू तेरी माँ तै? फिर ये तो नॉर्मल बात है, ये तो बताण में क्या हो गया? घर की पोल देगी तू। मैंने कौन सी पोल दे दी? पोले देण लाग रही तू। पोले देण लाग रही। ये बात बताने की है कि अड़ै के चल रहा, के ना चल रहा? के सबनै बेरा है, किसी की बलियारी है। किसी की बलियारी। गाम राम नै बेरा है, उन तो मैं बता के आई हूँ। तो भली तू भी कोनी। शांति से काम करूँ ना मैं, काम करूँ तो भली कोना ना, आई बात समझ में? काम करे है। ले हर माँ हो तो माँ सर पै चढ़ जा, बेटा हो तो बेटा सर पै चढ़ जा है। सुन्नी छोड़ राखी हूँ। सुन्नी छोड़ राखी हूँ ना, छोड़ राखी हूँ। काम नै तू क्या मैं बड़ी नै हिल मारै है, वो गोबर एक जगह पड़्या रह है। रहण दे, एक जगह पड़्या रह है, काम बण गया होगा जब बात आऊँ तमने। उस घेर का कति सत्यानाश कर रखा है, कोई खड़ा ना हो सकता। आई बात सुन मैं। अरे हमने ठाणी पड़ेंगी, वो करां के, हमने करना पड़ेगा काम। इब थारे तो देख ली, एक तो अब भीतर बैठी रहे, तू क्या म्हारे सर पर चढ़ी रहे। कहंदा है कोनी, कह के देख, सर ना कह के देख, ना के देख। मैं तेरे तै सर पर चढ़ रही है। चढ़ रही ना चढ़ रही सर पे, अपना काम तै काम रख्या करे, अर घणा ना अपना घर नै यो इंटरफेयर ना करा, या बता दी मैं तेरे ते। घर नै तो मैं नू ही बात करूंगी, ठीक है? अरे तो फोन पर बात करूंगी, मैं अपना घर नै चली जाऊंगी, करवा लिया अपनी बंदड़िया धोरै फोन। तो चली जा बेशक। काम भी करवा लिया, हाँ, बेशक चली जाऊंगी, तू तो चाहे मैं चली जाऊं। चाहे नू चली जाऊं। जबान लड़ा। मेरा ना हाथ लगाने की कोई जरूरत नहीं है। तो फिर किस तरह कहे, चली जाऊंगी? ना कहे, चली जाऊंगी। और या कहीं तो रोक के दिखाइए, छोड़ हाथ मेरा। बना दूंगी नहीं तो एंडी। कती ने नाक आ रही है अभी। और ठीक से चली जाएगी, एक तो कड़े मिटेगी, एक के रहेगी, उसने देख लेंगे, खुद काम करना पड़ेगा। करण सिंह यो तो देख लिया बस ही। इब इनका बेरा ना के हो गया? सुनीता, कित जा सै? क्यों जाऊं पढ़ने, चलोगे? अरे तो के बात होगी, बात तो बता दे। बात ना अपना बेटा ते पूछ लिए, के बात होगी, मेरे तो पूछने की जरूरत ना है। ले, इस पर बेरा ना कौन सी बिजली पड़ गई, बता। किमे बोली भी कोनी ना किमे बात बताई, झोला उठा लिया और चालती बनी। अर नू कह छोरे ते पूछ लिए, इब इसने के कह दिया इसते? यो भी भाई निरा ही बेरा कोन्या के है, छोटी छोटी बातां पे लड़ाई करके बैठ जाया है। इसने नू कोनी बेरा, छोटी सी बात का बतंगड़ बन जाया करे है। इब या चली गई, के जवाब दूंगी जे घर कदे फोन आ गया इसका तो। हाय माँ। हाँ। कितोड़ न गई वा? कितोड़ न गई, मन्ने नू बता दे, तने के कही उसते? हाय माँ, काम की कही थी मैंने तो। 1 घंटा हो गया था, उसकी माँ का फोन आ रहा था, सारे के नाम घर बीत की सारी बात उसको बताने लग रही थी। नू बता, कोई दूसरे घर की बात बताया करे के? तो या बात तो आराम तै प्यार तै बैठ के भी तो समझा सके थो। इब वा बैग उठा के गई घर नै आपके, अर नू बोली अपने छोरे तै पूछ लिए बात के होगी। तेरे तै कितनी बार समझाया है, आराम तै बतला लिया कर, पर ना तेरे कोनी समझ में आती किमे भी। आराम तै के बतला ले माँ, नू बता, बता। के बता? इतनी सी बात पे बताइए, हो गए उजड़ने वाले काम। तो उसने बताई, इसी तक के मैं कही भी कोनी, मन्ने उसके मारे थे। के रोला मचा रख्या तू? के रोला मचा रखे बाबू? हैं? इस घर में सबका दिमाग खराब हो रहा है, कोई काम करके राजी कोनी। काम पर तो जूत बाजूं भाई, काम करे तो जूत बजाना। अरे भाई, जे किसे तै कोई काम ना बनता हो ना, तो मेरे तै कह दो। वा तो करे कोनी रविंद्र वाली बहू, हैं? और ऊपर तै किमे या भी के नाम ठल्ली होगी। रही सही, किमे करया करदी, तो ऊपर तै इसकी माँ का फोन आ गया है, वा लगी रहे है। अरे झोला ठा के जांदी रही वा। तो बेटा, इज्जत को सत्यानाश उठणा सै भाई। घर तै फोन आ जाए तो बात करनी भी जरूरी होगा। इसका कौन सा रोज आवा है? महीने में, 10 दिन में, 15 दिन में फोन आ जाए, बतला लिए तो फिर के कौन सा जुल्म हो गया? अर वा देख ले दिखाई, वा 24 घंटा लगी रहा फोन लेके। उसने के कर दिया ये? उसने के करना था? तो कही इसके बोड़िया नै किमे, पिटा कुट्टी तो ना करी सै? कित्ते बाबू, मन्नै तो किमे ना कही, मन्नै तो या कही थी घर भीत की बात ना बतला करे, बता करे इतनी, तो कती सारी पोल पट्टी देण लाग रही आड़े की। अरे भागवान, थोड़ी मोटी तू भी सोच ले, अन बहुआं नै समझा कोनी सके तू? अच्छा, इब सारा ठीकरा मेरे पे फोड़ दे। हाँ, तेरे पे समझा कोनी सके नै? जे किमे कह दूं तो नू कह दे, बहुआं के गेल ना पड़या कर, अर जे किमे ना कहूं तो नू कह दे, तू समझा कोनी सके। कौन सा कुआं पड़ूं, भीत कै लाठी बिचाळै आ रही सूं। सिर पर का पाणी फिर जा जी, जिक्र कर मेरा कभी। के जिक्रा करूं? फिर तो तासा कूटण की टाल करया कर ना। घर तै सवेर निकले है, बांध के ये ऊपर खुरंडा सा अर चाल पड़ा है। अच्छा, उरा बैठे रहो तो उरा टिकण दे ना, इनका 24 घंटे घर ही बैठे रहो सै। हे भगवान, तन्ने जे किसी बात का ना बेरा हो ना तो ना बोले ना, उसे में फायदा है। ठीक सै माँ, नू बता दे, रोटी तो बना रखी कि नहीं? बेरा कोन्या, जाके देखूंगी। अरे के बात, रोटी जे उनने किसी ने ना बनाई तो तेरी माँ जीवै सै, बना देगी इबे तो। के माँ जीवै माँ, उठ मटीला ठा रखा क्या ना रोटियां तू क्या ध्यान करे थी? एक बात बता, मैं तो सुनीता ने इतनी समझदार समझा करती, अरे इतनी सी बात पे झोला उठा के चालदी बनी। अरे मन्ने उसते किमे कही हो तो कहंदी भी अच्छी लागे, भी मन्ने सासू कोन जीण दे। समझदार तो के करे माँ, तू भी नू घेर में जाके ना देखे, कितना काम कितना ना है, उड़े एक ही लागी पड़ी है गोबर की, कोई सा ठा के चाल रहे ना। एकली लागी रहे, थोड़ी मोटो तू सारो लगवा दिया कर, बाबू। नू करो, उस छोटनी ने बिठा लियो भीतर, धोक लियो उसने देवी ने। तो के इलाज सै, नकर्मो बालक जाम भी जा, आ भी जा, बस। देखना पड़ेगो। रहण दो, कह दे जी, बस जाम जे राजे, सारी हाण बस नू कर करके तो सिर पे बिठा ली वा। अर कमी सारी है रविंद्र की सै, जे वो कमीण मानता हो ना, तो क्यां तै या बोल जे। तो भागवान, आपको रुपयो ठीक सै माँ। रोटी खा के दिखा, मैं जाऊं। देख, मैंने रोटी बना रखी तो ठीक सै, नहीं तो मैं बना दूंगी बेटा। ना। भूखा ना जाइए। बिराणे जाए बहुत इसकी आपकी औलाद का भी ना हो। या बात तो ठीक है सै, कमी तो अपनी औलाद में सै ना, अपना सिक्का खोटा है, दूसरे ने के दोष दे दिया। ये बता, काल आड़े लाग रही पेड़ी के ऊपर, गेट खुला पड़ा, उस पर भी मैंने उससे सुनाई ना, तो चार पांच मेरे सामने ये बोल पड़ी, नू कोन देखती भी मेरी सासू खड़ी है, नू बोली, अरे तो टांडे टेढ़े लड़वा दूंगी तेरे। कोनी शर्म रह रही, ना छेड़्या कर जी, देखूं सूं, अपनी जात हाथी दे देगी। के जात दे देगी? के चुप? आजकल शर्म कोनी, ठंडी बार को लगा। इन्ने तो सारा पहरण आला सारा सिर पे ले रख्या सै लत्ता। इन्ने कोनी शर्म, इन्ने तो बेच खाई। अर पर नू चुप्पी रखण में कोई फायदा भी कोन्या। अर वो रविंद्र बेरा कोन्या कद आओगा, वो आ जाए तो उसके आगे बात कर लिया भाई सारी। जे नू बात ना बनती तो नू कहना थारे भांडे न्यारे टेक लियो, बातें खत्म। राड़ ते बाड़ चंगी। बस सही। बता दी ना थारे ते। सारी हाण की तकरार में घर में। और राखी सै, इस रांद रांद के चक्कर में देख ले, वो अब चंगी भली झोला उठा के चालदी बनी। अर अच्छी खासी थी, के बात थी, जे छोरा ने किमे कह दी, तो मेरे तो बताओ, अर भी माँ या बात सै कि मैं बैठ के सलाह मशवरा करा, पर ना, अपनी अपनी चलानी। जिक्र करी, सारा बात बन जाया करे। बना रख्या सै, ठीक सै, ले देखूं सूं रोटी बन रही है कि कोनी बन रही। देख ले, कोई टुकड़ो बन रहा है तो घाल लिया। घाल के ल्याऊं सूं। के कांस होगी, मन्ने बेरा सै, जो सुनीता ने ना बनाई, तो उस महारानी ते तो कोई उम्मीद करनी है बेकार सै। सारा घर का नाश ठा रख्या, बता। बेरा ना के करके मानेंगी ये कि मैं काम धंधा तो दिखदा कोन्या, फालतू बकवास इनते जितनी मर्जी करवा लियो। मौसी, के बात है? मौसी? कौन सै तू? मैं पूजा का भाई हूँ मौसी, अर बेच को राखी, ब्याह राखी है। पूजा का भाई? आज तो पहले तो ना देख्या। कौन सै तू, सही सही बता दे। अरे के बेच राखी है, किसने बेच दी? मैं पूजा की बात करूँ मौसी, 24 घंटे परेशान रखण लाग रही थी। परेशान रखण लाग रही? किसने कह दी तेरे तो परेशान रखा इसने हम? मन्ने कही है माँ, मन्ने बुलाया मेरा भाई। तेरा भाई है? किसने पागल बनावा सै? आज तो पहला तो ना देख्या। सही सही बता दे, भाई सै अक तेरा यार है यो? माँ, मुंह संभाल के बोले, नहीं तो मुंह ना तोड़ दूंगी। तोड़ देगी, बेरा ना तुड़वा लेगी। सही सही बतांदी कोनी तू कौन सै यो? आज तो पहला कड़े लुको रख्या था यो तेरा भाई सै तो। अरे यार आली के बात करे मौसी तू? ठीक करूँ सूं। मारे भाई हूँ मैं यार, थोड़ा हूँ इसका। अच्छा, तो पहले कित जा रहा था? आज तो पहले ना दिखी तन्ने तेरी बेबे। माँ, यो कंपनी में बाहर ड्यूटी करा, ठीक है ना? नू के सारे रोड बाहर ही रहे सै के यो? साल में तो एक दिन भी घर ना कोनी आंदा, ना तेरे ब्याह में देख्या हमने यो। देख लिया भाई, ये लक्षण इनके, और क्या कमी छोड़ दिया अपन ने? अच्छा, लक्षण ने म्हारा के कर लिया हमने? हाय बोडिया, तन्ने शर्म आनी चाहिए, माँ के किस तरह तर लाग रही बोलने। और कौन है यो? कौन हो था? मेरा भाई है। अच्छा, भाई सै तो जबान क्यों लड़खड़ाने लाग रही है तेरी? माँ, मेरी को लड़खड़ांदी, तेरी लड़खड़ावा, ठीक है ना? ओ हो हो हो, एक तो चोरी ऊपर तो सीना चोरी है। नू तो है कोनी, मेहमान आ जा चा पानी प्याना चाहिए, आंदे तमाशा खड़ा करके धर दिया तमने। आवाज नीचे है, तमाशा खड़ा करके। अरे के कैसा तेरी बहन दुखी रखे सा? पूछिए, बेड पे बैठी बैठी तो रोटी चा पानी सारा चाहिए इसने। डक्का ताई ये तोड़ दी कोन्या। तेरा एक सै ना सै, यो भाई सै। मन तो दिखण लाग रहा सारा। के बेरा कितना कौन बुला रखा है? जेठ जी, क्या कराया? भाई। रविंद्र। भाई, बात हाथ ना। हाँ? जमात पार कर दी तन्ने तो आज। भाई ने सब की बता दिया था फोन करके मेरे ताईं, तेरे के के कारनामे हैं। चुप भाई, बोलो नहीं आज बीच में। के था यो? हैं? तेरे तै बात करूँ हूँ, आँखां में आँख मिलाई बात कर। तो शर्म को नहीं? हाँ? जेठ था तेरा यो, जेठ। बस, आ लिया, ये टेसू बाणे आओ सही से ना। हर इब ना, ये जोड़े तेरे आगे हाथ, जाणा हो ना तो जांदी रे। अरे भाई रविंद्र। यो कौन है? बूझ ले कौन है। कौन सै यो? बोल, अरे बोल दे कुछ, कौन है तू? थारे समझ में कोनी आंदी, इतनी बार कहण लाग रे भाई हूँ इसका। भाई? कौन सा भाई? भाई के हो है? भाई भाई हो है। अरे मेरे साले, मैं पिछाणू कोन्या के? किसी बात करे तू? बता, कौन सा? इसकी मौसी का छोरा हूँ मैं। मौसी का छोरा? अरे रविंद्र। हाँ। कित की मौसी का छोरा? इसने नू ना बेरा, यो इसने भाण कह है, इसने नू ना बेरा इसका आदमी कौन है। कौन सा हमारा, बता। ठीक है, करते रहियो तांडू मत। ओए! करता रहे, डट जा, इसका फोन मिला पहला। मिला तेरे माँ तो फोन ही पे। दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा इबे। दूर की रिश्तेदारी का था। कौन सी दूर की रिश्तेदारी है? बुआ की दुरानी को छोरा है। हाँ? ये किसी रिश्तेदारी है माँ? माँ, सच्ची बता दी बीबी। था कोई। था कोई? कौन था? मेरे स्कूल में पढ़निया दोस्त था मेरा। दोस्त? और घर बुला लिया तूने? हाँ? क्या तेरे बुला नहीं होता पहले तो? चुप ना खड़ी रह, बोल। गलती होगी, माफ गलती? कर दे। किस बात की गलती की माफी दूं तेरे, हैं? मेरे भाई को ऊपर हाथ ठाया, इस बात की माफी दूं? या तेरे यार घर आया, इस बात की माफी दूं? हाँ? ये फौजन का हो गाम तने, फौजन। के रुतबा हो फौजन का, बेरा तने? मैं कहूँ थी ना आप तै कि मन्ने गेल लेके चलो। फूकूंगा तन्ने ले जाके मैं। हाँ? तेरे यार नै उड़ै बुला लिया फिर? अरे बेशरम, किमे थोड़ी बहुत भी ना सोची तने, हैं? ये कांड करने थे के तने? माँ, इसने कदे मेरे रखा कर, दूर हो जाएगी। हाँ, बिठा ली तू। आगी तू भी। डटेगा इब? इस तक किमे नहीं कह देगा। पहले नू तो पूछ लियो कि मैं गई क्यों थी। क्यों गई थी, नू बता दे। मैं इसका अक्कल लगाना चाहूँ थी। क्यों या घर का काम ना करया करती ना। अरे मन्ने इसकी सारी बातां बेरा लाग रहा है कि किस चाल रही है। अक्कल भाभी, यारां ने घरां बुलाओ है, यारां ने। माँ, मन्ने माफ कर दे, मेरे पर गलती होगी माँ। गलती? इसने गलती क्या करे से? माँ। बस, माफ करनी हम किमे कोन्या। जिस तरीके से रविंद्र कहेगा, वही काम होगा। बात तो मचा रखे भगवान। हाँ, तै बाहर ही रहिए करता है। घर में चाहे कोई मरो चाहे कटो। ना, आज ताईं तो हमने पूछी के घर में के चाल रही है। जब बड्डे बूढ़े ना पूछे ना घर में के चाल रही, तो बालक तो ये गलती करेंगे। तो कम से कम बिठा के पूछनी भी चाहिए। किसने पूछूं, तेरी माँ ने कह राखी से, या भी सिर पर का पानी फिर जाएगी, बताओ से। देख ले बेटा, सारी गलती मेरी काढे है इब। तासा पीटण का टाइम मिले जिब ना इसने। माँ की कच्ची मानना बाबू तो। इब के रोलो से, नू बता पहले तो। अरे भाई, बाबू को पर क्यों, छोड़ो इसने। बाबू, गलती तो इसकी है। इसका कर, इसका। निकल जाए बेशरम से तो किमे, मर जाएगी मेरे हाथ से तो। माफ कर देना। माफी? गलती मांग। माँ, मैं मार दूं इन्हें, दूर कर दे मेरा, ठा कर तो बस। रविंद्र, घर नहीं उजाड़ा करें भाई। भाई, बस बर्दाश्त कोनी होंदी। एक बात बता मने, जब खसम उरा घर ताईं आन लाग गए, इब के रह गया इसने, क्यां तै रखोगे उरे? लोग थूकेंगे, किसे ने बेरा लागेगा जिब? ए, बढ़िया, के बोलना ये? बाबू, गलती हो गई मेरे पर। गलती क्या? अरे, आगे कोनी करूँ बाबू, इसी गलती। रविंद्र, तेरा डिसीजन है, जो तू राख है, अर जी भाई इसने। जो तेरा यार था ना, उससे के लिए चल जा। माफ कर दे। लिकड़ जा हो रही तू, माफ। थोड़ी मोटी भगवान तू भी ध्यान रख, मैं तो बाहर कितनी ध्यान रखूं, इस आदमी कहीं भी पल्ले ना पड़ी ना, देख ले। इब भी बेरा ना कड़ा बात करा, इब भी दोष मेरा काढे है। जी मैं किमे कह्या करदी, के एक बोलिया करदा, बहुआं गेल ना घुलिया कर, सिर पे बिठा ले इन्ने। अरे इतना कुछ होंदे वांदे भी इन्ने ये कांड कर दिए, जे नू रखूं और प्यार तै इन्ने बेरा कोनी के काम करा दिए। तो उनका माँ बाप ऐसा संस्कार देड़ा सन। किते न किते अपनी कमी रहेगी, जितनी ढिलाई दी है और जो आदमी करती आया है अपने। हाँ। ठीक है? या कमी इसकी है सारी। अंदर की है सारी कमी। इस तक मैं ना कहूँ माँ, इसने भी किमे बेरा लग गया ना। राजा पर का ख्याल करती। इसने किमे बेरा लग गया ना बाबू, जब ब्याह आयो। माँ। भाई, नू कोई कोनी आवे, फोन, ये फोन तो घर को नाश हो से। फोन भाई ने करा है मेरे धोरै, उसने बताई इसकी सच्चाई। अरे, वो भी फोन रखे से, सारी नू लगाई रख कान के। जरूरी ना बात करे यार। फोन ना, फोन रखा तो फोन ना तो बिगड़ा है। फोन तो सारे रखे से। अच्छे काम भी, अच्छे चल, फोन तो ठीक से। अच्छा क्या? अब जो होना था वो तो लिया हो। जो है खरा अच्छे खातर हुआ है। रविंद्र खातर। भाई, मेरा कोनी जी करता। अरे भाई, आ जा। तन्नै उसके मेरे हाथ में घरां पां ना टेकण दिए। चल, ठीक सै। ठीक सै। और उसके माँ बाप ने कह दियो, तलाक करवा दे उसकी। ओहो। सुना ही लिया तलाक की। बस, इसे बात का डर था, अर यो एक काम हो लिया। अर देख ले, के सूधी छिपकली, सोजी गिट्टा, वो काम कर राख्या। बस इब रांद मिट्टी, सारा किमे पेंडा छुट्या इस बरगी तै, और देख लेंगे।